ऐसा अगर उनका पकड़ तर तू अगर गलती से भौजी लतवा चला दे रही तो तहार तो समन में फूट जाए। तो तू दाब के अपन बैठ जेतो दूसरा एक और यहीं पकड़े से पहले 100 बेर तू सोचत तो ऐसे गलती मत करो। हई देखो भौजी के पीछे से पकड़बो कैलस आ भौजिया का जना मानो बदलसिय तो हई बा भाईवा उ भौजिया के तो मारे के एकदम पिछवाड़ा के गताने टूट दो मतलब मैंने कमर मार मार के टूट दो। अब एक दवाई चली पहले देख लिया कहाँ से दवाई चलता तब आगे देख मरले ऐसा सैया रे आ पटना से चलता दवाइया रे वाह वाह कहनिया नो कि भौजी के जब पीछे उ भाई पकड़लस आ भौजी ना मना सटे दलस तो मार दलस भाईवा आ जब मार दलस तो भौजी के चोट लाग गइल बा आ चोट लागल बा तो दवाई उ चलता पटना से। कहाँ से? पटना से। पटना में कोनो घटना ना होके कहे से कि पटना में ढेर ढोड़ी चटना बड़ा सो तो दवाई चलता अभिजा पटना से। भौजी के कमर में बहुत दर्द हो गई बा चलवा लो भौजी दवा ना काम करी तो हमनी से ले लियो दवाई दूसर कुछ नहीं हमनी के दवाई न देव जा का भाई कि आगे से जवान होता आ पीछे से जियान आगे से सियान होता रू आ पीछे से जीवान होता रू जियान होता रू। ते भौजी जौन बाड़ी ई आगे से मने सियान हो गइल बाड़ी आ पीछे से मने बैक गियर वाला जो लागला ना वो भौजी जियान हो गइल बाड़ी। भैया का नाम बा कि आगे से सियान होता रू और पीछे से जवान होता रू। वाह भैया वाह। देवरे दाबोता बैलूनवा रे सुनो जा भैया लोग कौनो कांड होता तो देवरा सब करता रहा। देवरा ढोड़ी चाटता देवरा दुका ढोड़ी में उंगली करता अरे हर चीज देवरे करता। अब देखो देवरा बैलून दाबोता जौन भाई बड़े बुलेट भाई लेडीज बनल बड़े अब इनके मतलब कहना बा कि उ देवरा जौन बा उ बैलून दाबता आ इनके बैलून दाब के फोड़ देता। तब देखो इनके दोनों बैलून फोड़ता देवरा तो ई भौजी का कहल चाहतरी आगो वाला बताओ ये भौजी मन करे कदियो पर खुनावा रे मन करे कदियो के खुनवा रे बाप रे। तो जब देवरा इनके बैलून फोड़ दिले बा ते भौजी के गुस्सा आ गइल बा। अब काज न कौन बैलून फोड़ले बा दूध वाला कि हो जौन फुलावना एगो होला उ वाला। अब ये भौजी के गुस्सा आ गइल बा तो ई भौजी का कहतरी कि मन करे कदी हमके खुनवा रे तो सही है। अब देवरा के खून क के तब तू मनैबू हनीमून अपन बैलून संभाल के रख देवरा ना फोड़ी तारा खून मने कोयला के जरूरत ना पड़ी ना तो चल जेबू जेल में चौकी पीसबू जब पकड़ के मुठे में हाथ में मुठा चौकी जब हैंगा पीसबू नु तो दिमागवा खुल जाई तब तार बैलून ना फूटी और वही में जवानी झूल जाई। तो हाँ भाई लोग वीडियो अच्छा लागल होई तो हमारे चैनल के सब्सक्राइब करके और बेल आइकन के प्रेस कर देव जान और वीडियो अच्छा लागल होई तो एगो तनी लाइक भी कर देव जा कि बनावे में और मनोबल बढ़ी। और आज के बकचोदी इतना ही फिर मिल रहा एगो अगला वीडियो में तब तक खातिर रेड में जो लिखल बा सब्सक्राइब ओकरा के इतना दबा दी जा कि कोकिया के रह जाओ साला।